प्रोडक्शन प्रस्तुति। मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के माँ के मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के माँ गे दुनिया निराश के माँ गे दुनिया निराश के माँ गे मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के माँ गे मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के माँ। दुनिया साक्षी टूट चुकल माँ तोरे मास करी गे मैया तोरे मास करी ए नानयास तू तोरे गे मैया तोरा बिन की जिंदगी गे मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के माँ गे मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के माँ। दुख में ही जिंदगी सुख नहीं पेलो बहुत कनेलो हे जननी बहुत कनेलो आबो त फेरे नजर के मैया भक्त करो अर्जी गे मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के माँ गे मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के माँ। अपने सुन रहल छी MM प्रोडक्शन प्रस्तुति। दम तोरे आस गे मैया
तोरे मास करी गे मैया तोरे मास करी तोरे शरण दीना नाथ एलो माँ करो कमलेश विनती गे मैया तोरे शरण के आस दुनिया निराश के ने माँ गे मैया